आगे थे, पत्नी का नहीं जाएंगे, लेकिन पति, एक बच्चा है वो बहुत रोने लग रहा है, तो पति और पत्नी में कैसे हो रहा बातचीत भैया सुनिएगा। कि जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, कि जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, हग जानबे करतोगे। हाँ बबुआ छोड़ के जाही घरा में उहा कानबे करतोगे, हाँ बबुआ छोड़ के जाही घरा में उहा कानबे करतोगे। तो ये गाले ये सुनेंगे तो दोनों हाथ उठा दीजिए और कहिए कि जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे। जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, हाँ हाँ जानबे करतोगे। रंग मेहरारू रहेगा तो क्या होगा? आप क्या बोले? बोले हैं अब बेटवा छोड़ के जाही घरा में उहा कानवे करतोगे, बेटवा छोड़ के जाही घरा में उहा कानवे करतोगे। दूधा के कटोरिया हमारा मांगबे करतोगे, दूधा के कटोरिया हमारा मांगबे करतोगे, कि दूधा के कटोरिया हमारा मांगबे करतोगे, हागे मांगबे करतोगे। ए भैया अब बेटवा छोड़ के जाही घरा में उहो। से हीरो से चांदी से मोती से तुझको सजा दूंगा, कर तू होती मैया तो बेटी मैं होती, कर तू होती मैया तो बेटी मैं होती। भैया आगे और भी लिखा है, पति कितने सुंदर भाव से पत्नी को समझा रहे हैं कि बाबे के कृपा से होलो तोरा ललन मांगे, घर ही से धरे धनी बाबा के धायन मांगे। इतनी सुंदर बात है ना, है? कि बाबे के कृपा से होलो तोरा ललन मांगे, आ घर ही से धरे धनी बाबा के धयन मांगे, कि देखिए के मुँह पहचानबे करतोगे। कौन इनका जो है ना, कि देखिए के मुँह अब पहचानबे करतोगे, हाँ पहचानबे करतोगे। बेटवा छोड़ के जाही घरा में उहो कनबे करतोगे, बेटवा छोड़ के जाही घरा में उहो कनबे करतोगे। थोड़ी ताली हो जाए। और अंतिम लाइन में और खूबसूरत लिखा है किसी ने भैया, बिगबतिया के माने देवघर जई है अगला साल गे, कि बतिया के माने देवघर जई है अगला साल गे, कहो हो हजारी घरे रहे फिलहाल गे। और ये राइटर लिखे हैं कि सागरों के बात इन मनबे करतोगे, हाँ के मनबे करतोगे। अब बेटवा छोड़ के जाही घरा में उहो कनबे करतोगे। सब मेरा पार्टी हो गए। मेरा पार्टी है ना? कोई नहीं है आपका। एक बार ताली बजा दीजिए। हो गया। कौन कौन मेरी पार्टी में है? थोड़ा ताली बजा के दिखाएंगे आप। अच्छा हम भी बोले तो मेरा भी बजा दिए। कहाँ बजाई थी? अच्छा मेरे लिए एक बार ताली बजाइए तो देखे। हो गया भैया आप मेरे लिए, क्योंकि मैं आपका भाई हूँ ना। देख लिए, देख लिए। तो देखिए जेंट्स आपका सपोर्ट कर रहे हैं, लेडीज कोई ना। अच्छा इधर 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 तो हार गई हैं आप। कोई नहीं हारी है। ठीक है ना माँ? देखे इधर आइए तो। हाँ तो हम आए हुए हैं। अच्छा मेरी पार्टी में कौन कौन, थोड़ा ताली बजा के दिखाएंगे। हाँ एक बार उधर बोलिए तो। सब लोग सुन लिया, सब लोग बजाए आपका। एक बार ताली बजा दीजिए इनके लिए। कोई ना हो गया। आप बोले नहीं बजाई। कोई ना बजाएंगे, सब मेरे पार्टी के हैं। कोई नहीं आपका पार्टी का है। कि बतिया के माने देवघर जाई है अगला साल के, कहो हो हजारी रहे घर फिलहाल गे, कि सागरों के बात ई न मनबे करतोगे, हाँ गे मनबे करतोगे। एक बार ताली बजाइए ना। अब बेटवा छोड़ के जाही घरा में मुहा कनबे करतोगे, बेटवा छोड़ के जाही घरा में मुहा कनबे करतोगे, बेटवा छोड़ के जाही घरा में मुहा कनबे करतोगे, जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे। जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे। इधर हमारे भाई हैं, मैं आपका भाई हूं। आप ही तो सुनते हैं ना जो सुपरस्टार बना देते हैं, आप ही हैं ना। तो एक बार अपने भाई के लिए ताली बजा दीजिए। मैं भी तो आपका भाई हूं। हाँ अब इधर वाले भैया दोनों हाथ उठा दीजिए, दोनों हाथ उठाइए और कहिए कि जाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, हाँ के जानबे करतोगे। क्या बात है, कितने लोग खैरा वाले दीवाने हैं और इतने प्यार करते हैं कलाकार से। उठाइए दोनों हाथ। खैरा वाले ऐसे भी हैं। हाँ एगो को बोलिएगा तो उधर शांत हो जाते हैं, उधर बोलिएगा उधर शांत हो जाते हैं। ना हाँ। आपका पार्टी 101% से हार गया। नहीं हारा है। कौन कौन हारे हैं? नहीं ना हारे हैं कोई। एक बार दिखा दीजिए इनको कि हम लोग भी नहीं हारे हैं। बोले सच्चे दरबार की। कहाँ कोई हारा? सुनिए ना आंटी जी। जी बोलिए। अच्छा आंटी जी हो गया, गलती हो गई। सोचिए। हाँ वो बोल रहे आंटी जी तो हम बोल दिए आंटी जी हार गई हैं आप। नहीं हारे हैं। नहीं है भैया, इनको हराना है हाँ? तो एक बार दोनों हुमच के। आ कहाँ गए वो बाबा? बाबा बैठ गए। सोचिए डांस कर रहे थे। हाँ भैया राजू भैया दिखाइएगा, रविकांत दिखाइएगा। तो दोनों हाथ ताली के साथ कहेंगे कि चाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, चाही तो देवघर बतिया जानबे करतोगे, बतिया जानबे करतोगे। उठाइए ना दोनों हाथ और कहिए कि बबुआ छोड़ के जाही घरा में उहा कनबे करतोगे, दूधा के कटोरिया हमारा मंगबे करतोगे, हाँ हाँ मंगबे करतोगे। अच्छा कि दूधा के कटोरिया हमारा मंगबे करतोगे, हाँ के मंगबे करतोगे। भैया भैया उठा दीजिए दोनों हाथ, उठा दीजिए भैया और कहिए, क्योंकि कल भी जाके मैं आपका याद करूंगा। जितना यूट्यूब वाले भैया हैं, भैया का भी लीजिए फोटो, इधर भी कैमरा घुरा दीजिए श्री राम वाले भले, और इधर कौन सा है सब घुरा दीजिए, है ना। और हमारे वाई प्रभात भाई का भी एक चैनल है, वाई के स्टूडियो, इनका भी चैनल को, क्योंकि ये घर के परिवार के लोग हैं। तो उठाइए दोनों हाथ और कहिए कि दूधा के कटोरिया हमारा मंगबे करतोगे, हाँ गे मंगबे करतोगे। ताली के साथ मच के गाइए क्या। अब बबुआ छोड़ के जाही घरा में उहा कनबे करतोगे, बबुआ छोड़ के जाही घरा में उहा कनबे करतोगे, बबुआ